का, लेकिन उनकी एकता कोनी। सच्ची बात है भाई, देख कड़वी लागेगी सरपंचां नै भी, लेकिन कड़वी बात है। जिस दिन लाठी चार्ज होया, कम तै कम भाई उसमें केस हो रहे 4000, हम घणे तै घणे माना 5000 उस दिन सरपंच थे। लाठी चार्ज होया, म्हारी मातृशक्ति घणी तै घणी पाँच छह आगे थी, आपने खुद मीडिया में देखा होगा भाई। इतने सरपंच थे, लाठी लागण लगी, भाजण की कौन सी जरूरत थी? हमने न्यू कहा था भई भाजियो ना, अपना मारा थोड़ी के, कम 200 पुलिस वाले थे, म्हाम उनके लठ खोस लिया अर उल्टे मारा, म्हारी कमी की वजह तै म्हाम उदन पीटे। भाई इनका तो अपनी अपणी हो री है, कदे ये चौधरी बण जाता, हम चौधरी। भाई ये चौधर का रोला में सारे पिटा है, और हकीकत बात है। और ये सरपंचां में भी कमी है। उस दिन अपने पंचकूला घेराव करण गए थे, उस दिन कौन सा सिरसा, पता नहीं कौन सा गांव है, उस दिन दुष्यंत का प्रोग्राम करवा रखा सरपंच ने। उनकी भाण बेटी तो भाई उड़ै पिटण लग रहे, वे उन्हें लाडू बर्फी खुआण लग रहे। शर्म की बात है, और सरकार इसी चीज का फायदा उठा रही है। नमस्कार, मैं सत्येंद्र सिसाई, आप देख रहे हैं न्यूज़ 24 लाइट। इस वक्त जींद से आपसे जुड़े हैं और आपने बता दिया पूनम खंडेला जी, उनके सहयोगी हमारे साथ मौजूद हैं और आपने बता दिया चंडीगढ़ में पंचकूला बॉर्डर पर लाठीचार्ज होया था, उस टाइम में सब तै आगे अगुवाई कर रहे थे। जी नमस्कार। नमस्कार। उस टाइम की बात करा जी, लाठीचार्ज होया 1 मार्च नै, क्या कुछ आपने लगा है जो ये कह रहे हैं कि हम ये कर देंगे, सरपंच ये कर देंगे, कर सके हैं? कर सका है, लेकिन उनकी एकता कोनी। सच्ची बात है भाई, देख कड़वी लागेगी सरपंचां नै भी, लेकिन कड़वी बात है। जिस दिन लाठी चार्ज होया, कम तै कम भाई उसमें केस हो रहे 4000, हम घणे तै घणे माना 5000 उस दिन सरपंच थे। लाठी चार्ज होया, म्हारी मातृशक्ति घणी तै घणी पाँच छह आगे थी, आपने खुद मीडिया में देखा होगा भाई। इतने सरपंच थे, लाठी लागण लगी, भाजण की कौन सी जरूरत थी? हमने न्यू कहा था भई भाजियो ना, अपना मारा थोड़ी के, कम 200 पुलिस वाले थे, म्हाम उनके लठ खोस लिया अर उल्टे मारा, म्हारी कमी की वजह तै म्हाम उदन पीटे। अर एक उनकी कमी है ना, तो भाई ये सरपंच किसे नै भी, जितने भी किसान संगठन है, क्योंकि भाई किसानां नै न्यू बेरा आंदोलन, 1.5 महीना, 1.5 साल आंदोलन लड़्या है, उन्हां नै न्यू बेरा डंडे कुकर खाया करै, कुकर पुलिस का मुकाबला करया करै। इन्हें भाई किसे आगे कोल नहीं देखी। म्हाम अपना भी जो भी किसान थे भाई, उनका समर्थन करण पहुंच गए। जितने भी किसान संगठन थे, सारे उड़ै पहुंचे नहीं, सरकार तो झुकी झुकाई थी। और आज भी हम तो इन सरपंचां का हाथ जोड़ कर न्यू कहा, थारी कोई भी कॉल हो, तम सबका समर्थन मांगो, सारे थारे धोरै पहुंचेंगे, आपां जरूर जितांगे भाई। इनका तो अपनी अपणी हो री है, कदे ये चौधरी बण जाता, हम चौधरी। भाई ये चौधर का रोला में सारे पिटा है, और हकीकत बात है। और ये सरपंचां में भी कमी है। उस दिन अपने पंचकूला घेराव करण गए थे, उस दिन कौन सा सिरसा, पता नहीं कौन सा गांव है, उस दिन दुष्यंत का प्रोग्राम करवा रखा सरपंच ने। उनकी भाण बेटी तो भाई उड़ै पिटण लग रहे, वे उन्हें लाडू बर्फी खुआण लग रहे। शर्म की बात है, और सरकार इसी चीज का फायदा उठा रही है। जी बात करा, आज जींद में पंचायत हुई है, लगातार जो संदीप सिंह खेल के मंत्री रहे, उनका विरोध होने लग रहा है। एक खिलाड़ी कोच को छेड़छाड़ का मामला सामने आया था, क्या कुछ लगा है आपने? देख, मैं भाई एक बेटी हूँ, मन्नै न्यू बेरा भई कोई अपना हाथ भी, हमने खुद आंदोलन में कोई हाथ भी ला जा भाई, 10 बार न्यू सोचां, हाँ, म्हारे धोरै भाई आसपास लेडीज हो, अर भाई उस बेबे गेल्यां मन्नै इतना बेरा भाई, देख, कोई भी महिला हुई, कोई भी छोरी हुई भाई, न्यू बेरा भई अगर कोई शोषण करेगा भाई, सबतै बड़ा जिंदगी की सबतै बड़ी एक कलंक ए लग जा है अपना इस समाज में देखा तो। और उस बेबे नै भी कोई भी अपनी बदनामी करवा कर राजी नहीं होंदी। उसने भी, मैं तो न्यू कहूँ, दूध का दूध, पानी का पानी तो जरूर होगा। और न्यू कहा करै, हमेशा सच्चाई तिर्या करै, हमेशा सच्चाई तिरेगी भाई। मैं तो न्यू कहूँ, मंत्री नै अगर यो गलत काम करे तो वो कदे भी भाई, मैं तो न्यू कहूँ, जिंदगी में आगे ही नहीं बढ़ेगा। और अपनी सोनिया नै बेबे उसका समर्थन करया था, उस खातर भी आवाज उठाई थी। म्हाम उस सोनिया की जगह म्हाम भी आवाज उठाण, क्योंकि हमने न्यू बेरा भई किसे भाण बेटी के लिए कुछ गलत हो तो आपां उस चीज खातर आगे लड़के लड़ाई लड़ां। हाँ। फिलहाल फैसला लेने लग रहे हैं। इस तै पहले सरपंच वाली बात पर दोबारा आवां, 17 मार्च विधानसभा घेराव की बात कर रहे हैं, क्या कुछ लगा है? जो सरपंचां की बात है, किसान यूनियन भी साथ में थी, फैसला हो पाऊगा? अपना गाम हरियाणा में शायद 6000 तै ऊपर गाम है। गाम भाई सरपंच बन रहे हैं, उन गेल्यां भाई 100 आदमी तो हो गए सरपंचां गेल्यां। ये भाई एक गाड़ी भर के सरपंच भेजै है, सारा गाम रामनगर 50 सरपंच, एक सरपंच 10 गाड़ी लेकर लिकड़न लग गया नी, सरकार की तो ब्याई बुई है भाई। अगर आप एक हो गए तो सरपंच जीतेंगे। और भाई ये न्यूए अपना गाम में तो एक एक गाड़ी भर के लेगी तो न्यूए पिटेंगे भाई, साची बात है। और जब भाई कहा करै भाई, आदमी सरां की गिनती हो गई, जब सर 1000, 2000 सर हो गए नी, पुलिस वाले 500 हो गए, आपां उनके डंडे खोस कर उन्हें का मारण जाणांगे। और अपनी कमी की वजह तै, अपनी एकता की वजह तै ये सरकार नाजायज फायदा उठाण लग रही है। जब आपां एक हो गए लड़ाई लड़ांगे तो सरपंच जीते के जीते, और भाई अपनी भाई चौधर में न्यूए पिटांगे भाई। हाँ। जी, बातचीत करा, आपने बता दिया लगातार हरियाणा के अंदर अलग अलग आंदोलन करने लग रहे हैं। जीएसटी लेके व्यापारी आए थे मैदान में, उसके खिलाफ आंदोलन करया, किसानां ने करया, इब सरपंच लाग रहे करने, के कुछ लागे आगे जो सरकार आओगी किस प्रकार की आनी चाहिए? भाई, सरकार तो देख, पहला भी आई है, आगे भी आवेंगी। पहला तो ये तानाशाही सरकार, भाई, इस बरगी तानाशाही सरकार तो ना तो पहला आई थी, मैं तो कहूँ भगवान तेरे इस जो समाज है भाई, ना आगे ले आइयो। आंदोलन तो देखो, बेटियां ने भी आंदोलन करना पड़ रहा है भाई, हमने सांस लेण खातर आंदोलन करना पड़ेगा। पंचकूला में भाई इस सरकार ने, गंदी सरकार ने, तानाशाही सरकार ने म्हारे पर लाठी बरसाई है, हम बैरिकेटां पे फेंके हाँ, लेकिन हमने एक दर्द रहा भाई, जो सरपंच गए थे म्हारे साथ, हमने तो बैरिकेटां ते मुड़ के भी पाछे लखाए नहीं भाई, हमने गाल खाली मिली, कोई आगे नहीं पाया। अरे जिदा हमें आगे गड़ रहे थे, जे वे सरपंच म्हारे गैल आगे गड़ जांदे, हमने न्यू कहा मुंडे पड़ जाओ भाई, आगे बढ़ जाओ, कितनी लाठी मारे रे भाई, लाठी लागी म्हारे, लेडी पुलिस ने नहीं मारी, पुलिस वाले ने म्हारे लाठी मारी। आज तक भी चोट है भाई म्हारे शरीर पे। म्हामें ना सरपंच थे, हम तो ये भारतीय किसान यूनियन चडूनी ने समर्थन करया था भाई सरपंचा का, और हम भी गए, लेकिन उनने सरपंचा ने फिर भी भाई, जे सरपंच एक होंदे और सरपंच आगे गड़दे पुलिस के, तो बैरिकेड तो तोड़ दिया था भाई, आगे कोनी बढ़े, पाछे भाज लिए। न्यू तो भाई कामयाबी मिलदी कोनी। फिर जी, बार बार देखा सरपंचां के ये बयान आए हैं, बोला जी हम तो नियम के खिलाफ है, सरकार के खिलाफ नहीं हाँ, सरकार के आदमी है, सरकार ने समर्थन भी करा। जो भाई ये कहवै भी सरकार, हमने नू बेरा है भी सरकार, क्योंकि इन्हें भाई ग्रांट लेनी है, रुपये भी लेने भाई, गांव का विकास कराना। हमने नू बेरा भी ये गांव में बुला के इनके चाह पानी भी करेगी। ये तो म्हारे बरगे भुंडे हुए है, हमने नू बेरा भी गांव का विकास रुक रहा है, इसलिए हम तो नू कहां भी ना तो गोदी में बैठना चाहिए फिर बीजेपी के, लेकिन भी जो विकास के काम है वो जल्दी तो जल्दी होने लग जो। भाई, इब जे ये सरकार का समर्थन में है और ये नियम का खिलाफ है, तो फिर इनका भाई, म्हारे तो ये बातें नहीं समझ में। जे सरकार का समर्थन में, फिर सरकार इनकी मानती क्यां तै कोनी? जे नियम बनाए तो सरकार ने होंगे, आखिर हमने बनाए हैं कि तन्ने बनाए हैं और किसी ने बनाए? ना तो मीडिया वाला ने बनाए भाई, ना किसानां ने बनाए, ना आम जनता ने बनाए, बनाए सरकार ने। या तो भाई मैंने पहली बार सुनी है कि भाई ये सरकार के समर्थन में और नियमां का विरोध में। तो भाई, या बात तो देख, म्हारा तो समझ ते बाहर है। मैं तो न्यू कहूँ भाई, गामा के गाम खत्म होने लग रहे हैं। सरपंच अपने करड़ा ता करड़ा फैसला लेवे और मुद्दा की लड़ाई लड़े भाई, गामा ने खत्म ना करो। ये सरकार चाहे कि भाई ग्रामीण खत्म हो और कुछ लोग शहर में बढ़िया, एक ये कहे कि इनका सपना कि बढ़िया भारत बनाने का। भाई, म्हारा भारत तो 1500 में चला गया, 1900 भी जा ली, 2000 भी जा ली, बहुत पीछे लेके चली। ये तो मुगलां का राज हो गया दोबारा से भारत। जी, धन्यवाद। फिलहाल भाई, जींद के अंदर मौजूद थे और जींद के अंदर लगातार महापंचायत तो लगातार चल रही है। के कुछ फैसला लेवे हैं, के कुछ आज इकट्ठा लगभग खाप पंचायत लगभग सारी हो रही हैं और किसान यूनियन है, बड़े बड़े जो किसान नेता हैं, वही मौका मौजूद हैं। थोड़ी देर में पता चलेगा के कुछ आगे की रणनीति होगी, के कुछ फैसला जो महापंचायत है या ले पावेगी। इसे गैल अपनी वीडियो में विराम दूँ। जय हिंद, जय भारत।